देखिए, आज इधर पे हो रहा है बैल का डील। तो ये है तीरथ, देख सकते हैं आप। यह है ऋतिक, यह है मोटू। ये है इन लोगों का गाड़ा, देख सकते हैं आप, मालगाड़ी बछरू। इधर पे हैं लोग, इधर पे चल रहा है काम, देखिए। और यह है सैनित, सैनित देखिए इसे, ये हरे सैनित, ये हरे पप्पू, ये हरे बैला, ये बैला हरे। और कुछ देखना है आप मन ला? ये देखिए, ये हरे रेमटूरी। त अभी एकर डील होने वाला है। अगर ये डील हो जाही तो हमला 50,000 के प्रॉफिट होही। आप मन देख सकते हो कहाँ थे। संगवारी हो, ओकर बइला बहुत है डील फाइनल, एकदम झगड़ा जैसे। आखिरकार डील फाइनल हो गई। चलो ठीक। डील हो गई एकर मन के फाइनल संगवारी हो, वो भी 7500 में। सब टकाटक, वो कहात रहिस 8500, ये कहात रहिस 7500, सब हो गए टकाटक। चलो देख सकते हो आप मन ह। इनकर मन के डील फाइनल हो गया। अभी आप मन ले चलत हूँ कर। एकरे वजह से ले रहे हम लोग। मेरा कम से कम 50,000। कुछ तो मिला। मेरा टारगेट बनाया था मैंने 50 का। वो भी उस ऊपर वाले का, वो बन गया, सो बन गया, उसको सोचो मत। गाँव घर में रहेगा। ओकर सींग छोल दे, पूछी कटिंग कर दे। पहले उससे रसीद लो ना। अरे, तो मैं नहीं जानो तो खड़े है तो तुम्हें राखी तो ही कहा। अब हम जाना नहीं। डील हो गया फाइनल। अभी सींग विंग छोलही तब वही मजा आ जाही अभी। चलो, एकर डील हो गया फाइनल। बड़ जन के हाथ रहिस हे, मोड़ा दे, मोड़ा दे, लेकिन ले दे के मिल गए। इनका दिमाग से लेथे गा बइला माला। एकर एक ठन जोड़ी ल वहा दे पार के सफेद में लेगे रहतिस, ओला देतिस 50,000 में। वाह, क्या बात है सर जी। ये तो लइका मन घलो घूमत हे डहा। ओए।